చేసినా మొత్తం ఎవరికి వాళ్ళు భగవంతుడికి ఇచ్చేది. ఏది చేసినా సరే భగవంతుడికి ఇచ్చేస్తే మనకి ఏది కావాలో, ఏ సమయంలో ఎప్పుడు ఏది కావాలో అది మనకి మనం ఏం చేసినా భగవంతుడికి ఇచ్చారు. ఇప్పుడు మన కోసం స్వామి కోసం తీసుకోవాలి, స్వీకరించండి అని చెప్పి భగవంతుడు ఇస్తున్నప్పుడు భావించండి. ఓం రుద్రాయ ఇదం నమః. ఓం నమః భగవతే రుద్రాయ నమః స్వాహా. రుద్రాయ నమః. నమస్తే రుద్రమన్యవౌతోదిషవే నమః. నమస్తే సుధంబరే బాహుభ్యాముదతే నమః స్వాహా. రుద్రాయ నమః. యాతేషు శివతమా శివం బభూవ ते धनुः शिवाशरव्याया तवतया नारुद्रमृडय स्वाहा. रुद्राय नमः. रुद्र शिवा तनुर्घोरा पापकाशिनी तया नस्तनुवाशिन्तमया गिरिशन्ताभिषाकशी स्वाहा. रुद्राय नमः. गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरुमाहितुं से पुरुषौ जगत् स्वाहा. रुद्राय नमः. श्रीनवतसात्मा गिरिशाच्छा वदामसि यथा न सर्वमिज्जगदेष्मकं सुमना असत् स्वाहा. रुद्राय नमः. प्रथमो दैव्याभिषगो अहेगस्तु सर्वान् जम्भयन् सर्वास्याद धान्य स्वाहा. रुद्राय नमः. सहस्ताम्रारुणवदवभृस्तु मङ्गलः ये चेमाकं रुद्राभिता दीक्षिश्रुता सहस्रशो वैशाखो हेड ईमहे स्वाहा. रुद्राय नमः. वसत्पतनीलग्रीवारिलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नदहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टामलयाति नः स्वाहा. रुद्राय नमः. नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अधोये सत्त्वानोऽन्तेभ्याकरन् नमः स्वाहा. रुद्राय नमः. मनस्त्वमभयरात्रियोज्यां यास्तदेहस्य शवपराता भगवावप स्वाहा. रुद्राय नमः. धनस्त्वयं सहस्राक्षहिते शुधे निशेरहिल्यानामुखा शिवानस्वमना भव स्वाहा. रुद्राय नमः. विद्यन्धनकवर्धना विशल्या बाणवागमुता अनसन्नस्येशवाभुरस्य विशङ्गति स्वाहा. रुद्राय नमः. हेतृमीढुष्टुमास्ते बभूवते धनुः तया स्वान् विश्वदस्वमेक्ष्मया परिभुज स्वाहा. रुद्राय नमः. नमस्ते स्वायुधायानातदाय धृष्णवे उभाभ्यामुतदे नमः बाहुभ्यां तव धन्मने स्वाहा. रुद्राय नमः. धन्मना हेतरस्मान् विश्वतः अधोयुस्तवारे अस्मन्निधेहि तग्गु स्वाहा. रुद्राय नमः. हिरण्यवाहवे सेनान्याभिशान्तपतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. वृक्षेभ्यः हृदेशेभ्यः पशूना पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. पिञ्जराजत्विषेमते पथीनां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. बभ्रुषाय विव्याधनेन्दानां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. उपवीतने पृष्ठानां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. भवस्य हेत्ये जगतां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. रुद्राय तथा विनयक्षेत्राणां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. सूताय हन्त्याय वनानां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. इन्द्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. भुवन्ते वारिवस्कृताय औषधीनां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. घोषाय क्रन्दैते पत्तीनां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. सहमानाय व्याधनीनां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. उभाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. निषङ्गिन इषुधमते तस्कराणां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. परिवञ्चते स्तायूनां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. चेर्वे परिचरायारण्यानां पतये नमः स्वाहा. रुद्राय नमः. మాట్లాడదు అలా అబ్బాయిని పిలవండి కొద్దిగా. అబ్బాయి పిలిస్తే బిల్వాలు కూర్చోపెడతారు. బిల్వ పత్రాలు మారేడు బిల్వాలు